जय जगन्नाथ जय माँ सारला समस्त मोर हार्दिक शुभेच्छा। मो कवि और गीतिकार मानसी प्रभा स्वाई कुजंग जगतसिंहपुर। मो कवितार शीर्षक जेजे बापांकर पाचिला दाढ़ी। जेजे बापा आम भारी सौकिया थंतला पेट को पाचिला दाढ़ी। जेजे माँ साथे गेल तामसारे चालू थांती धरी बंकुली बाड़ी। बैशाख मास डह डह खरा आई बाढ़ी देला ततला भात। तर तर करी जेजे खाईदेले झाଳରେ भिजिला देह हाथ। सप खंडे धरी दांड पिंढाटारे जेजे शोईगले मारी न थका। तेल माखी माखी दाढ़ी बढ़ीथिला लंबी गला पिंढा थिलाटी पका। पिंढा तले गाई खुंटे बंधा होई बहु बेलू करूथिला पाकुली। जेजेଙ୍କ दाढ़ीକୁ ଘାସ ଭାବି କରି ଚୋବେଇ ଖାଇଲା କରି ନିର୍ମୂଳି। ନିଦ ଭାଙ୍ଗିଗଲା ଜେଜେ ରଡ଼ି କଲେ ଦୌଡ଼ି ଆସିଲା ଆଇ ଦୂରରୁ। ଚିଲେଇ କହିଲା ହାୟରେ ବିଧାତା ନିଶ ଉପାଡ଼ିଲ କାହିଁ ମୂଳରୁ। ପାଚିଲା ଦାଢ଼ିଟା ଥିଲାଟି ତାଙ୍କର ବୁଢ଼ା ବୟସର ପ୍ରମାଣପତ୍ର। ମୋତେ ବୁଢ଼ୀ କହି ରସିକ ସାଜିବ ଧରି ନେବ ପୁଣି ଆଉକା ହାତ। ଘର ସଂସାର ମୋ କରିଦେଲ ଚୁନା ସରିଗଲା ମୋର ସୁଖ ସରଧା। ବଞ୍ଚିବାକୁ ହେବ ସଉତୁଣୀ ସଙ୍ଗେ ବୁଢ଼ା ହାତୁ ଖାଇ ମୁଷଳ ବିଧା। ବୁଢ଼ା ହାତୁ ଖାଇ ମୁଷଳ ବିଧା। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ଧନ୍ୟବାଦ।